का हे, जेन समय आषाढ़ में पूरा बारी ह उजड़ जथे, तेन समय सब्जी नहीं रहय। यही सब कोयला करे रहिबे, तेन ह काम आथे। ओ समय बिल्कुल सब्जी नहीं मिले ना, मार्केट में भी नहीं रहय सब्जी। हेलो, नमस्ते, जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, आज के व्लॉग बहुत जबरदस्त होने वाला है, बहुत खास होने वाला है। और वो दिखाने वाला हूँ आप मन ला, हमन सेमी खोइला छत्तीसगढ़िया मन कैसे करथन। तो ये व्लॉग बहुत ही जबरदस्त एकर सेती होने वाला है कि पूरा ट्रेडिशनल पारंपरिक तरीका दिखाहूँ, तोड़े से लेके ओला सुखाए, काटत हर चीज़ ला। तो संगवारी हो, नवा संगवारी मन हो तो सबसे पहले तो चैनल ला सब्सक्राइब कर दो ताकि आगे आप मन देख सको। और ये देखो, मोर मम्मी भी आ गए हे, और मेरी बेटी भी और पापा भी। सेमी आधा तोड़ चुके हन, आधा अउ तोड़बो। तो चलो संगवारी हो, बिल्कुल भी लेट नहीं करन और वीडियो के शुरुआत करथन। तो मम्मी भी आप मन ला जय जोहार करना चाहत हे, तो पहली बार मोर मम्मी व्लॉग में आत हे। जय जोहार संगवारी हो। तो आज मम्मी और पापा मिल के बताही, मैं भी रइहूँ साथ में। संगवारी हो, मोर तो ज़्यादा नॉलेज नहीं है, तो आज मम्मी पापा बताही। तो चलो जल्दी से शुरू करथन और चलथन सीधा बाड़ी में सेमी तोड़े बर। चलो संगवारी हो, सबसे पहले चलथन हमर बाड़ी। चलो। सेमी तोड़े बर। कहाँ जाना है तुमको? तो एती बर हे सेमी और क्या है, धनिया कैसे सूख गए रे? या हाँ। तो आओ संगवारी हो, सबसे पहले तोड़ लेथन हमन सेमी। हाँ। तो ये देखो। खाली इक्का दुक्का है। चलो अब तोड़थन हमन सेमी। ये दे कड़ा। आगे। तो संगवारी हो, ये देखो, इतना सारा हमन सेमी तोड़ डले हन और बाकी भी तोड़ के रख चुके हन। तो अभी अब ये सेमी देखो, घर के सेमी हरे हमर बारी के। तो चलो अब चलथन, अब सीधा हमन खोइला करना शुरू करबो। अउ हो गे ना पापा, पूरा टूट गे ना? हाँ, हाँ, हाँ। तो चलो, चलो। चल। चलो, चलो। अरे भाई, जमीन ला खन दे हन, ये शाम के पानी पड़ही तहाँ देखबे। तो धनिया ल नहीं अतका बढ़ाना रहिस जी, तो कैसे अतका लंबाई बढ़ गे? के सेती, घन के सेती। एकर काड़ी पतला हो गे। काड़ी पतला नहीं होय। काड़ी पतला हो गे ना, घन के नाम से। संगवारी हो, मैं हर वो माँ बाप ला नमन करना चाहत हौं, जे मन इतना मेहनत करके काम करथे, खेती किसानी करथे, अउ हमन ला इतना आगे बढ़ाथे। मोला गर्व हे हर वो माँ बाप पे, जेन हमन ला इतना आगे बढ़ाथे अउ अपन छत्तीसगढ़ पे भी। तो चलो संगवारी हो, अब देखथन कि सेमी खोइला आखिर करथे कैसे अउ कौन सा नया तरीका हे। ब्लॉग में बने रहू। तो संगवारी हो, ये देखो, पूरा सेमी हे और अब एला ना दो दो फोकला करना हे। तो अब दू दी फाली करना हे। अब मेन बात रही संगवारी हो कि आखिर खोइला कैसे करना हे और काबर करथे करके। तो अभी मम्मी पापा मन बताही कि हमन कभी भी खोइला देखथन ना, तो ओकर कलर ह जब सब्जी बनाथन तो वो थोड़ा सा पीला पीला टाइप के हो जाए रहिथे ना, तो वो का के सेती होथे। अउ हमर घर के जेन सेमी हे ना, वो इहीच कलर रही खोइला के बाद, तो ओकर का राज हे, चलो उहू ला जानथन, फिर बताबो खोइला कैसे करबो। चल ले पापा मम्मी, बतावा। मोर माँ थोकन एहे होवत हे, पहली बार मोर वीडियो में आहे त। ये जो सेमी है ना, अभी हमारे यहाँ छत्तीसगढ़ में ज़्यादातर पारंपरिक तरीका से ऐसे करथे कि सेमी ला तोड़ के उबाल के सुखाथे, लेकिन वो विधि से बनाए हुए सेमी के स्वाद ह अच्छा नहीं रहे और खोइला ह अलग समझ में आ जाथे। लेकिन ये जो तरीका है जेमा हम कच्चा ला सुखाथन अउ एकर लिए ऐसे सेमी ला हम चयन करथन जेन ह ज़्यादा पोठाए मत रहे। पोची सेमी। हाँ, ज़्यादातर पोची या जेकर बीज ह नरम रहिथे, वो सेमी ला हम ऐसे दू दी टुकड़ा करथन, दू फाली करके। एमे पोट्ठा पोट्ठा नहीं लेना है? नहीं, एमा पोट्ठा ल बिल्कुल नहीं लेना है। पोची ला। पोची लेना है और कोशिश करना चाहिए बाम्बी सेमी हो सफेद वाला, वो ज़्यादा बेहतर और अच्छा रहिथे, ओकर स्वाद भी अच्छा रहिथे। और ये तरीका से बनाए हुए सेमी के खोइला के खासियत ये है कि एला हम, ताजा सेमी असन लगथे। एला हम सीजन से बाहर यदि पका के खाथन एकर सब्जी, तो तो एकर स्वाद जो है, जो ताजा सेमी के रहिथे, उही स्वाद हमला 12 महीना खाए ल मिलही। अच्छा। हाँ, बाकी जो उबाले हुए जो सेमी होथे ना, जेला हम उबाले के पद्धति से जो सुखाथन, ओकर तो पूरा ये निकल जथे। वो ह थोड़ा माने चेम्मर भी हो जाथे और पौष्टिकता भी निकल जाथे। पौष्टिकता भी नहीं रहे, स्वाद भी नहीं रहे ओतका। बस फेंकावे मत, ऐसे करके वो लोग सुखा देथे उबाल के, वो मजा नहीं आवे। और ये जो पद्धति है ना, एमा बिल्कुल प्राकृतिक माने जो ताजा सेमी के स्वाद रहिथे, वो हमेशा बरकरार रहिथे एकर। त हमन छत्तीसगढ़िया मन खोइला काबर करथन पापा? एक जमाना रहिसे बेटा, जेन समय सब ऑफ सीजन में सब्जी के अभाव रहय अउ सब्जी के उत्पादन कम रहय, तो ये सब खोइला करन, अधिकांश किस्म के सब्जी के हमन खोइला करन, अउ सीजन से बाहर के समय में ओला हम उपयोग करन खाए पिए के, अच्छा। ताकि सब्जी के कमी न होए। अब तो उत्पादन ज्यादा होथे, एकर सेती वो माने आदमी अब ज्यादा नहीं करे खोइला। हाँ, लेकिन हमर घर के त अब ये घर के झरती। अउ ना संगवारी हो, बिक्कट बेचे हन ना पापा इधर ही? हाँ, ये बेचे हन बहुत सारा। 25 रुपया किलो में कोचिया मन ला दे, अउ 4-4, 5-5 किलो लेगस ना पापा? हाँ। ये का हे, जेन समय आषाढ़ में पूरा बारी उजड़ जथे, तेन समय सब्जी नहीं रहे। यही सब खोइला करे रहिबे, तेन ह काम आथे। ओ समय बिल्कुल सब्जी नहीं मिले ना, मार्केट में भी नहीं रहा सब्जी। बोआए में लेट होथे। और संगवारी हो, कल के व्लॉग आप मन देखे हो, तेमे मोर मम्मी पापा मन मोला काम करे बर नहीं देत रहिसे। तो मैं संगवारी हो सबसे छोटे हरव घर में, तो आज भी जब मैं आथव ना, पूरा कपड़ा के पोटरा लेके आथव, मोर मम्मी आज भी धोथे ना मम्मी, और पूरा बैग ला जमाथे। और यहाँ आके मैं बच्चा बन जाथव, मोर बात करे के टोन बदल जाथे। मोर पापा ह पानी ला के दिही, मतलब सबसे छेदौली हव ना, तो मोला काम नहीं करन दे, और मैं रसोई ला भी बहुत बिखरा देथव बना बना के, और एकरे सेती मोला काम नहीं करन दे संगवारी हो। और मोर मम्मी पापा मोला बहुत प्यार करथे ना पापा? हाँ बेटा। छेदौली। छेदौली सबसे ज्यादा गारी मार तक में अभी भी मोर एक झन लइका हो गए, तभो दीदी मन से बहुत मार खात हूँ बदमाशी के चक्कर में। और मैं आथव, पूरा मोहल्ला वाले मन ला पता चल जाथे ना मम्मी, हाँ। एकर घर के छोटे लइका आ गए। उधर बाबा दुकान है ना, उधर भी सबको पता चल जाता है। तो संगवारी हो, आप मन ल यही दिखाना रहिसे कि हमन कैसे पारंपरिक तरीका से खोइला करथन। खोइला दो प्रकार के किए जाथे, कुछ लोग बाग मन ओला उबाल के करथे, लेकिन हमन है ना, एला उबालन नहीं, ऐसने ही करथन, ताकि एकर कलर भी ऐसने हरा के हरा रहिथे। जैसे एला जब पकाना होही, भिगाबो ना, तो एकदम हरा रही। हरा, जैसे अभी हावय। हाँ। तैसने। और स्वाद भी में ज्यादा अंतर नहीं आवे। स्वाद में भी ज्यादा अंतर। अउ का का चीज के खोइला करथन मम्मी हमन ह? नहीं, नहीं, तिवरा भाजी बहुत सारा चीज के खोइला होथे, लेकिन ये सेमी के गोभी भाजी के होथे, सेमी ला खास चना भाजी, तिवरा भाजी, अउ यह अमारी भाजी, पटवा भाजी। यह करेला तको करत हे। नहीं, नहीं। करथे, हाँ, करेला करथे ना, करेला करथे, गोभी करथे। जेने चीज मिल जाए सुखाए बर। नहीं, नहीं, सब सब्जी के नहीं, गोभी के होथे। गोभी खोइला। लेकिन ये सेमी के लिए खास ये जो पद्धति है ना, एमा 100% माने 100% एकर माने ताजा के स्वाद मिले के गारंटी रहिथे। हाँ, कभी भी एला तें कोई भी सीजन में पका के खाबे ना, ये सेमी, ये पद्धति के खोइला ला, एमा जो ताजा, अभी जो इसे ताजा एला अभी बनाबो सब्जी, तो जो स्वाद रही, वही स्वाद उहू समय हमला मिलही, जेन समय हम एला ऑफ सीजन में, जेन समय का सीजन खत्म हो चुके रही, बड़े बड़े बीजा ल निकाल देबे ना जी। तब एकर हम सब्जी बनाबो तो माने गारंटी है कि है अपन नेचुरल स्वाद में ही रही। हाँ। क्या चीज? नानी चलो ना मेरे लिए नवल बोलता हूँ। तो संगवारी हो, खाएगी? हाँ। आप मन ह, और हमरे यहाँ गाय गरवा भी है, ओकर मोर दूध दुहे वाला वीडियो ना कल देखे बर मिली, देखना है कि नहीं कमेंट करके जरूर बताहू। और हमर घर में ओला शौक से हमर मम्मी पापा मन लाए हे, काबर कि हमन ला शुरू से बहुत शौक रहिसे गाय वगैरह के, हमर बच्चा मन ला भी। तो अब कुकुर तको हे, गाय तको हे। गाय ल दुहेच रे। हाँ, तो हाँ, मस्त दुही। ना, पापा रहे ना पापा? हाँ, हाँ, बेटी। हाँ, अउ दुहे हाँ, फेर ना एकदम लिरबुट लिरबुट रहिस, त मोर से बनिस नहीं है, त मैं ह छोड़ देव, लेकिन ओकर वीडियो बना के रखे हूँ। अगर आप मन बोलहू संगवारी हो तो वीडियो ल अपलोड जरूर करहूँ। मैं तो अपन ऐसी खुशी से करे रहे हूँ ओला। कान का गिर। हाँ, तो ठीक है संगवारी हो, आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस? बस छोटे से व्लॉग बनाए रहे हंव, और अच्छा लगिस होही तो कमेंट करके जरूर बताहू। अउ सेमी खोइला खाए बर आहू। अउ सेमी खोइला खाए बर आहू। वो पापा ते काही नहीं के छत्तीसगढ़ वाले मन ला वो जोहार करनी करे। या छत्तीसगढ़ वाला मन ला तो जय जोहार संगवारी हो। वीडियो बनाते त मोर मम्मी पापा मन अब्बड़ खुश होथे, हम ना हाँसथे, हमर नानचक लइका कैसन वीडियो बनावत हे ऐसे कहिके, मतलब यकीन नहीं होवे, बहुत बदमाश रहे हंव तो। अउ अभी भी यकीन नहीं करे कि मैं मास्टरिन हरव करके। मोर लइका मन तक चिढ़ात रहिथे, "अरे बंटी मम्मा आपसे नहीं पढ़ेंगे, आप तो।" अरे मन सब अंग्रेजी मीडियम में पढ़त हे। हमन ना एकर बारे में पहली नहीं जानत रहन बेटी। हाँ। उबाल के ही हमू मन माने सुखा दन। हाँ, हाँ। तो मोर एक छोटे बहन है, बिंदेश्वरी पटेल, वो ह एक दिन आके हमन ला बताए रहिसे कि भैया भाभी, कभी भी सेमी ला ना ऐसे सुखा के माने बना के देख, अउ खा के देख कि ओकर का माने वो रहिथे। हाँ, हमू मन नहीं जानत रहे एकर बारे में। माने 100% इंसान छत्तीसगढ़ के मन उबाल के ही सुखाथे। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, कमेंट करके बताहू कोन कोन काकर काकर घर में उबाल के बनाथे और काकर यहाँ हमर जेन तरीका से हमन अभी बनात हन, वो तरीका से बनाथे। कमेंट करके जरूर बताहू, जेमन नहीं भी बनात से आपो मन बनाहू त हरा सेमी खात हन ऐसे लगही। हाँ। ऐसे लगही। और सरल भी मम्मी, आगी खपत तको नहीं है। मस्त है। नहीं, ओमा स्वादे नहीं रहे ना बेटी, वो तो पूरा वो करे है, अब पैरा टाइप के कलर में आ जाथे, पीला पीला। एला सुखाए बर ऐसे जे सेमी ला दो दिखा पापा, दो फाली करना है। हाँ। ये दे में बहुत सारा अउ हमन तोड़ के रख चुके हैं, ये देखो ऐसे करके तेल किनारे में करना। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं पे समाप्त करत हूँ। आशा करत हूँ आप मन ला आज के व्लॉग अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही तो कमेंट करके जरूर बताहू। तो मिलहूँ संगवारी हो आप मन से नेक्स्ट व्लॉग में। तब तक ले जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ महतारी।